में। आज साला एको ठन जुगाड़ उगाड़ नहीं मिलत हे यार। कोनो आज हन बकरा मिल जातिस ना, तो आज के दिन ह निकल जातिस। खिलाड़ी में डंडा पचरंगा में तोला पता हूँ। रात में घर के तोर बिजली उड़ाहूँ मैं, आंगन में घुस के तोर कुकरा चुरा। बकरा खोजे से पहिली ना मोला ये गुटखा खाए लगही, तभे साले ताकत में थोड़ा आही मोर शरीर में। साले ये कइसे लगत हे भाई, एकदम गुटखा गुटखा से नहीं लगत, एकदम लोहा बरोबर लगत हे। आय? ये साला चाकू देखी तो एकदम बकरा मन भाग जही गा मोर। लुका लगही नहीं साला, डर जही मन। हाँ, ये हरे। एला खाहूँ, तब आही ताकत। खान दे साले। अरे, वही दे आथे, बकरा फंस गे। आज तो मोर चाकू के आज पूरा यह इस्तेमाल होही, नवा चाकू के उद्घाटन आज एकरे से करहूँ। जैसे एकर वजन है ना, उसने पैसा भी रखे होही। आज तो एला हलाल करके रहूँ। ये चाकू ला देखी तो इसने बकरा भाग जही, तब पूछहूँ का मैं एला। चाकू ला अंदर कर लेथों, ओखर बाद एखर हिसाब करत हूँ। अरे, घर से फोन आ गया। हाँ दाई, हाँ तो अभी तो छुट्टी होइस हो, ये दे पैसा वैसा दिस तेला धर के त आत हों मैं। हाँ, लात हों, मुर्गा लेके आहूँ, आज फुल खाबो, आज संडे मनाबो। ए, रुक। हैं? क्या हो गया भाई साहब, काहे रोक रहे हो? भाई वाई ला गोली मार। हैं? कतना माल हे ओला बता। माल? अबे कौन सी माल की बात कर रहा है तू? माल मतलब पैसा होथे, पैसा। पैसा नहीं जानस जी? अउ कौन सा माल होथे? हाँ, पैसा? तो मैं पैसा मोर जेब से काबर निकालों तोर बर? अरे माल मतलब पैसा, पैसा में नहीं समझस ते हा, जितना पैसा है उतना निकाल। अबे का तेरे बाप का माल है जो मैं निकालूं अपना पैसा? साला मैं कमा के आ रहा हूँ, अपने घर जा रहा हूँ, मस्त आज मुर्गा सब्जी बनवा के खाऊंगा मैं और मोर दाई के साथ। मैं तोला काहे के पैसा दूं मैं तोला, हैं? इससे नहीं समझ ना, इसे समझ में नहीं आया। कहाँ है रे मोरे, है रे? हाँ, अब बोल। अरे भैया, हमको चाकू वाकू मत दिखा भैया, हमला चाकू से बहुत डर लगथे। ऐसी सोचत रहे का? तोरे चाकू देख के मैं डर जाऊंगी, तो पैसा निकाल लूँ मैं? कमा के आ हूँ, मोर मेहनत के पैसा है, मैं नहीं निकालों। का कर लेबे? लगथे रामपुरी के चाकू के ना ते स्वाद नहीं चखे हस। आज चख लेबे ना, तब समझ में आही तोला। अरे भैया, आज तक तो हमको कोई आदमी लूटा नहीं है और हम अपने मेहनत की कमाई हम आपको कैसे दे देंगे? अरे, अगर तुम्हारे पास चाकू है तो हमारे पास मजदूर का गमछा है। ये साला किसी का फंस जाता ना तो निकलता नहीं है। हाँ, देख हमारा कमाल, तुम्हारा चाकू कुछ काम नहीं आएगा। छोड़ चाकू ले मोर। जब हम फेंकेंगे ना तो ऐसे फेंकाओगे, पता नहीं चलेगा। छोड़। ये देख। समझ में नहीं आया। अब तो एखर ठिकाना लगाएच ला पड़ही। क्यों बेटा, पता चलिस? लूटने आया था चाकू दिखा के हमला। अरे, अगर चाकू है सर में ना, तो शरीर में ताकत भी जरूरी है। हैं? अरे, हमको लूटने आया था, हमको लूटेगा। और ये रामपुरी चाकू हमको दिखा रहा है। ये हमको दिखा रहा है चाकू, हैं? बेटा, चाकू हाथ में रखने से ही नहीं हो जाता कोई गुंडा मवाली, ताकत भी चाहिए। हाय, बहुत पड़िस रे। मैं हा सोचे रहे हूँ आज झन ला बकरा हलाल करहूँ, लेकिन मोरे बकरा हलाल हो गए। बहुत मारे हे साले।